म्यूजिक प्रेजेंट। लालू यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, रविशंकर यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, तेजस्वी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। राजा पटसोनी काका 3 नवंबर के वोट बावे हो, कर के इना के सपोर्ट बावे हो। सुना चाचा सुना चाची देवे के बा वोट। काका 3 नवंबर के वोट बावे हो, कर के इना के सपोर्ट बावे हो। अपन छापला लटेने ना भुलावे के बा, अपन छापला लटेने ना भुलावे के बा। प्रेम शंकर भैया के जितावे के बा, ललटनिए पर बटन दबावे के बा। डीजे मिठू लालू यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, रविशंकर यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, तेजस्वी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जनता से करी ले इहे गोहार हो, करिहे बैकुंठपुर में इहे सुधार हो। सुनाए भैया सुनाए भौजी, जनता से करी ले इहे गोहार हो, करिहे बैकुंठपुर में इहे सुधार हो। अब की झांसा में न केहू के आवे के बा, अब की झांसा में न केहू के आवे के बा। ललटनिए पर बटन दबावे के बा, प्रेम शंकर भैया के जितावे के बा। लालू यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, रविशंकर यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, तेजस्वी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राजा पटसोनी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। छोटू संजीत राजन साथे में बा, आरजेडी के झंडा हाथे में बा। हाथे में बा हाथे में बा, विपुल मंजीत राजन साथे में बा, आरजेडी के झंडा हाथे में बा। करस चंदन निहोरा ना भुलावे के बा, करस चंदन निहोरा ना भुलावे के बा। ललटनिए पर बटन दबावे के बा, प्रेम शंकर भैया के जितावे के बा। काका 3 नवंबर के वोट बावे हो, कर के इनके सपोर्ट बावे हो। अपन छापला लटेने ना भुलावे के बा, अपन छापला लटेने ना भुलावे के बा। प्रेम शंकर भैया के जितावे के बा, ललटनिए पर बटन दबावे के बा। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो सतजोरा।